हेलो स्टूडेंट्स, आज की इस क्लास में हम हिंदी मात्राओं के बारे में बात करेंगे और ये आज हमारा पार्ट 2 होने वाला है। तो चलिए शुरू करते हैं। ये होता है बड़ा ऊ और ये इसकी मात्रा होती है इस तरीके से, ठीक है, वर्ण के नीचे इस तरीके से लग जाती है, ठीक है। अब हम पढ़ना कैसे है, चलो सीखते हैं। ये का है, का में बड़ा ऊ जोड़ें तो कैसे बनेगा? कू, ऐसे मात्रा लग जाएगी। इसे कैसे पढ़ेंगे? कू। ज़्यादा देर तक रोक के रखना है, ज़्यादा देर तक होल्ड करना है, तुरंत नहीं बोलना है। ऐसे ही खा, खा में बड़ा ऊ जोड़ें तो बनेगा कू। गा, गा में बड़ा ऊ जोड़ बनेगा गू। घा, घा में बड़ा ऊ जोड़ बनेगा घू। ऐसे ही चा, चा में बड़ा ऊ जोड़ेंगे तो बनेगा चू। छा, छा में बड़ा ऊ जोड़ेंगे छू। जा, जा में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा जू। टा, टा में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा टू। दा, दा में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा दू। ता, ता में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा तू। था, था में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा थू। ये धा, धा में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा धू। ना, ना में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा नू। ये पा, पा में बड़ा ऊ जोड़ेंगे तो बनेगा पू। ये फा, फा में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा फू। ये बा, बा में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा बू। भा, भा में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा भू। मा, मा में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा मू। रा, रा में बड़ा ऊ जोड़ेंगे तो बनेगा रू। और मात्रा देखना इसके पीछे से लगती है, ध्यान रखिएगा, सब में नीचे लगती है, रा में पीछे से ऐसे लग जाती है रा के। ला में बड़ा ऊ जोड़ेंगे बनेगा रू, ला में बड़ा ऊ जोड़ेंगे तो बनेगा लू, सा में बड़ा ऊ जोड़ेंगे तो बनेगा सू, हा में बड़ा ऊ जोड़ेंगे तो बनेगा हू। छोटे आ की मात्रा आगे ऐसे लगती है, ऐसे लग जाती है आगे, और बड़े ऊ की मात्रा पीछे ऐसे लगती है, ठीक है, ध्यान रखिएगा। चलिए, ये होता है ए और इसकी मात्रा ऐसे होती है, वर्ण के ऊपर एक ऐसे लग जाती है मात्रा, ध्यान रखिएगा। का में ए जोड़ा तो बनेगा के, ठीक है। खा में ए जोड़ा तो बनेगा खे। गा, गा में ए जोड़ेंगे बनेगा गे, तुरंत बोलना है, रोकना नहीं है। ये घा से घड़ी वाला, ठीक है। घा में ए जोड़ा तो बनेगा घे। चा में ए जोड़ा तो बनेगा चे। छा में ए जोड़ा बनेगा छे। जा में ए जोड़ा बनेगा जे। टा में ए जोड़ा बनेगा टे। दा में ए जोड़ा बनेगा दे। ता में ए जोड़ा बनेगा ते। था में ए जोड़ा तो बनेगा थे। ये धा, धा से धनुष। धा में ए जोड़ा तो बनेगा धे। ना में ए जोड़ा तो बनेगा ने। पा में ए जोड़ा तो बनेगा पे। फा में ए जोड़ा तो बनेगा फे। बा में ए जोड़ा तो बनेगा बे। भा में ए जोड़ा तो बनेगा भे। मा में ए जोड़ा तो बनेगा मे। रा में ए जोड़ा तो बनेगा रे। ला में ए जोड़ा तो बनेगा ले। सा में ए जोड़ा तो बनेगा से। हा में ए जोड़ा तो बनेगा हे। ठीक है, अगर एक मात्रा ऐसे लगी हो वर्ण के ऊपर तो वो होगी ए की, और अगर दो मात्रा लगी हो तो वो होगी ऐ की। ठीक है, ये देखिए, दो मात्रा लगी है वर्ण के ऊपर इस तरीके से, तो ये होगी ऐ की मात्रा। अब पढ़ना कैसे, देखिए, तुरंत नहीं बोलना है, ठीक है। का में ऐ जोड़ दिया तो बनेगा कै। खा में ऐ जोड़ दिया तो बनेगा खै। गा में ऐ जोड़ दिया तो बनेगा गै। ये घा, घा से घड़ी। घा में ऐ जोड़ दिया तो बनेगा घै। चा में ऐ जोड़ दिया बनेगा चै। छा में ऐ जोड़ दिया बनेगा छै। जा में ऐ जोड़ दिया बनेगा जै। टा में ऐ जोड़ दिया बनेगा टै। दा में ऐ जोड़ दिया तो बनेगा दै। ता में ऐ जोड़ दिया बनेगा तै। था में ऐ जोड़ दिया बनेगा थै। धा से धनुष, ठीक है। धा में ऐ जोड़ दिया बनेगा धै। ना में ऐ जोड़ दिया बनेगा नै। पा में ऐ जोड़ दिया बनेगा पै। फा में ऐ जोड़ दिया बनेगा फै। बा में ऐ जोड़ दिया बनेगा बै। भा में ऐ जोड़ दिया बनेगा भै। मा में ऐ जोड़ दिया बनेगा मै। रा में ऐ जोड़ दिया बनेगा रै। ला में ऐ जोड़ दिया बनेगा लै। सा में ऐ जोड़ दिया बनेगा सै। हा में ऐ जोड़ दिया बनेगा है। ठीक है, ओ की मात्रा कुछ इस तरीके से होती है, वर्ण के पीछे इस तरीके से एक डंडा लगा होता है और एक मात्रा ऐसे लगी होती है। ठीक है, अब पढ़ना कैसे है, देख लो ऐसे। का में औ जोड़ दिया बनेगा कौ। खा में औ जोड़ दिया बनेगा खौ। गा में ओ जोड़ दिया बनेगा गो। ये है घा, घा से घड़ी वाला। घा में ओ जोड़ दिया बनेगा घो। चा में ओ जोड़ दिया बनेगा चो। छा में ओ जोड़ दिया बनेगा छो। जा में ओ जोड़ दिया बनेगा जो। टा में ओ जोड़ दिया बनेगा टो। दा में ओ जोड़ दिया बनेगा दो। ता में ओ जोड़ दिया बनेगा तो। था में ओ जोड़ दिया बनेगा थो। ये धा, धा से धनुष। धा में ओ जोड़ दिया बनेगा धो। ना में ओ जोड़ा बनेगा नो। पा में ओ जोड़ दिया बनेगा पो। फा में ओ जोड़ा तो बनेगा फो। बा में ओ जोड़ दिया तो बनेगा बो। भा में ओ जोड़ा तो बनेगा भो, मा में ओ जोड़ा तो बनेगा मो, रा में ओ जोड़ा तो बनेगा रो। ऐसे ही ला में ओ जोड़ दिया तो बनेगा लो, सा में ओ जोड़ा तो बनेगा सो, हा में ओ जोड़ा तो बनेगा हो। ठीक है, तो आज का हमारा सेकंड पार्ट कंप्लीट होता है। मिलते हैं अगले लेक्चर में। Thanks for watching video.